जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग म। संगवारी हो, आज मैं बनात हूँ अरबी के सब्जी। संगवारी हो, अब हमन अरबी ला, एकर जो भी छिलका विलका हावे, ओला नीछबो। संगवारी हो, ये देखो, बहुत बढ़िया से छिला गे। अब एला छोटे छोटे पीस में काट लेथन। संगवारी हो, ये देखो, बढ़िया छोटे छोटे पीस में काट रहा हूँ। चलो, अब बनाए के शुरू करथन। ये देखो, कढ़ाई में डाले हों तेल। अब एला अच्छा से गरम होन देबो। एकर बाद जतना भी अरबी हावे, मतलब कोचई कांदा हावे, ओला अच्छा से तलबो। गर्मी भी बहुत भयानक हे संगवारी हो। ये देखो, अच्छा से तेल ह गरम हो गे हे। एमे डाल लेथन थोड़ा सा नमक। अउ थोड़ा से हल्दी, ताकि कढ़ाई में चिपके मत। अगर तलबो त चिपके मत, ऐसे करके। अब डालत हन अरबी। अरबी ला तेल में बहुत अच्छा लाल सुनहरा कलर होय तक के बढ़िया से भून लेबो। ये देखो संगवारी हो, बहुत बढ़िया से भुना गे। अब चलो, ये तेल भी गरम हो गे। एमे डालबो अदरक लहसुन का पेस्ट। मिर्ची, जीरा, थोड़ा सा सरसों। एला थोड़ा सा भून लेथन। अब डालबो एमे प्याज। एला बढ़िया सुनहरा होय तक के भूनबो प्याज ला, सबो ला। संगवारी हो, अब डालबो टमाटर। टमाटर के साथ थोड़ा नमक डाल देथन, स्वाद अनुसार। आप मन देख लेबो, आप मन कतना कन डाल सको। सब्जी लग सके, ओतना कन डाल देबो स्वाद के अनुसार। अब टमाटर ला बढ़िया से गलन देबो। संगवारी हो, टमाटर गल गे। अब एमे डालबो हल्दी पाउडर, मिर्च पाउडर और धनिया पाउडर। अब ओला अच्छा से मिला लेथन। थोड़ा सा पानी डाल लेथन ताकि मसाला अच्छा से मिल सके। एकदम बढ़िया फ्लेवर आथे। एकर खुशबू इतना मस्त सुगंधित। अब एमे डाल लेथन अरबी। सबो ला बढ़िया से मिलाबो। संगवारी हो, ए तरफ बनात हूँ चावल। ये देखो, संगवारी हो, अब एमे डाले हूँ पानी। अब एला 10 मिनट तक अच्छा से पकन देबो। पकने के बाद एमे डालबो धनिया और थोड़ा सा मसाला। देखो, बढ़िया गाढ़ा होथे, 10 मिनट तक पकन देथन। संगवारी हो, 10 मिनट हो गे, अब एमे डालत हूँ एवरेस्ट मसाला और धनिया। संगवारी हो, ये देखो, बन के तैयार हो गे हमर अरबी के सब्जी। आप मन ला ये वीडियो कैसे लगिस हे संगवारी हो, आप मन कैसे बनाथो, कमेंट में जरूर बताहू। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक करहू, शेयर करहू और मोर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।